بسم اللہ الرحمن الرحیم اللہم صلی وسلم علی سیدنا محمد عبدک ورسولک وصلی علی المؤمنین والمؤمنات والمسلمین والمسلمات۔ تمام حاضرین محفل نو السلام علیکم۔ جڑے جڑے خوش بیٹھے ہو یار سارے نو السلام علیکم۔ اللہ تبارک و تعالیٰ اہل چک دے اس خوبصورت سالانہ انتظام نو، سالانہ محفل پاک نو اپنی بلند بارگاہ وچ قبول و منظور فرمائے۔ شروع تو لے کے ہن تک جو موجود نے اللہ سب دی حاضری، سب دی نوکری جدی کسی بھی صورت چھے اللہ قبول و منظور فرمائے۔ سٹیج دی زینت دیگر علاقہ دے تمام معززین اور خاص طور پہ آل نبی اولاد علی جناب سید عاصم کامران شاہ صاحب گیلانی تشریف فرمانے۔ اللہ تعالیٰ دی پاک بارگاہ وچ دعا ہے کہ پتہ نہیں اس دعا دے نال شامل کون کون ہوئے ساگر بھائی، لیکن میں کر رہا ہوں۔ دعا کرو اللہ تبارک و تعالیٰ مینوں تانوں تے اپنیاں نسلاں نو حضور دی آل دا وفادار رکھے۔ کوئی گل نہیں، کوئی گل پر جی انہیں میں سپیڈ ماری رکھ سے تو پوری محفل نو حالات کھلو سے اگر شاہ صاحب کو لنگر لے گیا دعا بھی لے گیا تو بس ہوں جاندی کر، کیونکہ سانو گل کو نیڑے لا لین دے۔ جڑے بیدار بیٹھے ہو دلی طور تے ذرا ایک بار سبحان اللہ تو اچھی کہہ دیا۔ ساگر بھائی نے جتنا ویسے محفل دے اختتام تے زور لا کے تانوں بیدار کیتا ہے یا بیدار کر کے دکھایا ہے، اتنا زور میرا تو خیال ہے کہ ہوں دوبارہ لامن دی لوڑ کوئی نہیں، جنہ تسی جاگ گئے ہو بس جاگ دے رہنا ہے۔ تو انشاءاللہ حاضری جڑی ہے وہ آغاز کر کے تے جلدی آپ منزل دی طرف پہنچا گے۔ تمام ساتھی محبت نال عقیدت نال کثیر مجمع ہے، جنہ مجمع ہے اونی درود پاک دی آواز بھی آنی چاہیے۔ مل کے بلند آواز نظر صلی اللہ علیہ یا رسول اللہ وسلم علیہ یا حبیب اللہ۔ آواز بالکل تھوڑی ہے، سارے پڑھو ذرا صلی اللہ علیہ یا رسول اللہ وسلم علیہ یا۔ یہ درود پڑھو گے تو میں ایک گل کرنی ہے تواڈے نال، پہلے پڑھ لو ذرا صلی اللہ علیہ یا رسول اللہ وسلم علیہ یا حبیب اللہ۔ دو شعر پڑھنے کی کوشش کرنا اور اج دا مضمون نہیں، جتھے بھی اس طرح دے چاہن والے موجود ہون اتھے دل کردا ہے گل کر لئی جائے کہ میں کر رہا تواڈے چاہن دی گواہی کہو گے کہ تانوں 10 منٹ ہو گئے تانوں کیویں لب گئی۔ میں سمجھنا جڑا کسی سید نو بلا کے آدھے سٹیج دی صدارت دے اے او دے چاہن دا سب تو بڑا سبوت ہے اس دور ہے۔ میں بڑی جو مانی تے پکی گل کیتی جدی سمجھ چاہیے سبحان اللہ دے۔ میں پہلا شعر پڑھ رہا کہ جیڑا چکے نہ سونے دیا منگڑی نہیں سبحان اللہ، جتنے یہ مقصد ہوئے گا جدہ عقیدہ ہوئے گا سامنے آ جائے گا۔ جیڑا چکے نہ سونے دی آلے ساڈا کدی بھی یار نہیں ہو سکدا، منکر جیڑا بھی آلے رسول دائے او دا صاف کردار نہیں ہو سکدا۔ جنہیں ہاتھ کھڑا کر کے گواہی دیتی انہیں دی خیر ہوئی۔ میں مصرع دوبارہ پڑھ رہا ہوں۔ منکر جیڑا بھی آلے ہوتے دے مطابق آئیس رکھو نا، منکر جیڑا بھی آلے
رسول دائے اودا صاف کردار نہیں ہو سکتا ہاتھ کھڑا کر کے دوبارہ کہنے اودا صاف کردار نہیں ہو سکتا ہے اور بغض رکھے ظہیر جو نال ہے در انہوں نبی نل پیار نہیں انہوں نبی نل پیار نہیں ہو سکتا تابے دار حسنین دا نہیں جیڑا بیڑا اس دا پار نہیں ہو سکتا تابے دار حسنین دا نہیں جیڑا بیڑا اس دا پار نہیں بولو بولو ذرا بیڑا اس دا پار نہیں ہو سکتا اور قابل توجہ شعر ہے کہ جڑی گواہی ہونے سٹیج تے ملی ہے میرا اس نے دل کیتا ہے کی کہن پہ کہ صدمان تے سی میرے غوث نو تم مہینہ ہی میرے مستا ہے صدمار تے سی میرے غوث نو تم بیڑی بننے نہ لگے تے پھر آکھی مشکل جنی بھی سر تے آ جاوے ایک منٹ بھی تگے تے پھر آکھی ایک منٹ بھی تگے تے پھر آکھی مشکل جنی بھی سر تے آ جاوے ایک منٹ بھی تگے تے پھر آکھی اور کرنا جاوے تیتھوں کوئی اگے جاوے تیتھوں کوئی تے پھر آکھی جاوے تیتھوں کوئی اگے تے پھر آکھی میں لمبی لسٹ نہیں گنی میزبانہ بھی نہ ہی میری نظر دے سامنے نام آئے سارے بندہ ہوندہ ہے پہچان ہوئے کہ فلاں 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 کتھے نے سامنے آؤ اینج سنو مجھ سنو وہ میں نہیں پتا کھڑے کمیٹی دے ممبران نے کھڑے میزبان تھے موجود نہیں وہ تسی جانتے ہو یا وہ آپ جانتے نہیں میں اپنی ڈیوٹی ادا کر رہے ہیں تو اڈی سبحان اللہ جنی دیر میرے نال رہے ہیں اتنی دیر میں کوشش کرنی کہ میں چند منٹ پڑھ لوں ورنہ دن ایسے نہیں بھی زبردستی والا شاہ صاحب سودا ہی کوئی نہیں روز دو چار جگہ پڑھنا ہوتا ہے بندیاں دے نال ہی پڑھیا جاتا ہے جدا موڈ ہے وہ سبحان اللہ دے جڑا بلکہ میں انج کرنا کہ جڑا میلادی بن کے راضی ہویا بیٹھا ہے ہاتھ چاہ کے اونچا کر کے سبحان اللہ دے میں پنجابی پڑھنا تو انہوں مزید اوکھا نہیں کرتا دل اور سے لیکن پنجابی ملا کے چایا بیٹھا ہوں دلی گر کر رہا سونے دیاون دیایا بہارا سونے دیاون دیایا اگر دل کرتا پھر پڑھنے واسطے تو تھوڑا جا پڑھ دو ذرا سونے دیاون دیایا بہارا سونے دیاون دیایا بہارا خوشیاں بن کے سونے دیاون دیایا بہارا سونے دیاون دیایا بہارا خوشیاں بھی آئیاں نے بن کے قطارا خوشیاں بھی آئیاں بن کے قطارا توجہ اور شیر سنو آنکھیں حلیمہ
ਅਸੀਂ ਵੀ ਤਾਂ ਹੀ ਮਿਲਾਦ ਕਰਨੇ ਆ ਆਖੇ ਹਲੀਮਾ ਮੇਰੇ ਘਰ ਦੀ ਜ਼ੀਨਤ ਬਣ ਕੇ ਤੂੰ ਆਇਆ ਏ ਮੇਰੇ ਲਈ ਰਹਿ ਸੁਭਾਨ ਬਣ ਕੇ ਤੂੰ ਆਇਆ ਏ ਮੇਰੇ ਲਈ ਰਹਿਮਤ ਆ ਮੇਰਾ ਸੋਹਣਾ ਆ ਮੇਰਾ ਸੋਹਣਾ ਆ ਮੇਰਾ ਸੋਹਣਾ मैं जुल्फा सवारा मेरा सोना मैं जुल्फा सवारा मेरा सोना मैं जुल्फा सवारा सोने दे आमते आइया बहारा सोने दे आमते आइया बहारा बिना वजह विच दो चार मुंडे जो उठे ने की समझे भी तुहाडे जावन नाल गल खत्म हो जाएगी उठण दा भी कोई तरीका सलीका होंदा मेरे भाई पढ़न वाले दे जिम्मे नहीं करना होंदा तुहाडी मर्जी करे बह जाओ मर्जी करे उठ जाओ ते जिम्मे होवे पढ़न वाले दे या महफिल करन वाले दे एवें नहीं जिदा मूड है वो सुभान अल्लाह बोल के दसे वरना सानू बड़ा आप नूं मूड दा मसला होंदा हां इंशाअल्लाह ए आले मोहम्मद दयाली घराना जिन्ना रख लिया दर ते करके दीवाना जिन्ना रख लिया दर ते करके दीवाना ओ के सदके ओ के सदके मैं सदका उतारा ओ के सदके सबब मेरी बख्शिश बनिया ज़हीरे जो मिदहत लई चुनिया नबियां दे पीर सबब मेरी बख्शिश बनिया ज़हीरे जो मिदहत लई चुनिया नबियां दे पीरे ओदे ना दियां देवा था पुकारा देना दिया देवा था पुकारा सोने दिया आइया बहारा शाह साहब दी तरफ मेरे वाल हुक्म एक पहुंचे और ओदे में चंद शाह पेश कर रहे जिक्र हुसैन जेड़ा बंदा सुनना चाहता है उधर सुभान अल्लाह तो दे ज़्यादा खुशी की बात मैं मुकमल चंद इशार पेश कर रहे हैं और मेरा दिल है कि मैं कोई सलीका वाला रूटीन को थोड़ा जहा पेश कर दिया मेरा ज़ाती पसंदीदा रसूल मनना पड़ेगा हुसैन तुझे सजा में कोई
ਤੇ ਪੜਿਆ ਕਾਲਜ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਤੇ ਹਰ ਕੋਲ ਬਹੁਤਾ ਨੌਲੇਜ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਹੱਥ ਚੁੱਕ ਕੇ ਲਾਵੇ ਜੋ ਨਾਰੇ ਨਬੀ ਦੇ ਇਹ ਮੇਰਾ ਈਮਾਨ ਹੈ ਉਹਨੂੰ ਫਾਲਜ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਨਾਰਾ ਹੈ ਰਿਸਾਲ ਰਿਸਾਲ ਨਾਰਾ ਹੈ ਹਾਜ਼ਰ सुहाए शाहजहां में कोई नवाब नहीं जो अपने खुद से वुज़ू करके तूने सजदा किया वो एक सजदा तेरा दीन की हयात बना तेरी नमाज कायब ने अली जवाब नहीं तेरी नमाज कायब ने अली जवाब नहीं और एक जरूरी पैगाम जिन बैठे ने उन्हें तक और उन्होंने आगा पहुंचाना है सुनो ये बात मेरी गौर से मुसलमान रसूल पाक ने फरमाया है ये दीवानों कि बगैर आल मुकम्मल कोई किताब नहीं बगैर आल मुकम्मल कोई किताब नहीं जिन्हें मिला हुसैन इब्ने अबू तुराब नहीं माशाल्लाह ज़िक्र हुसैन अच्छा ठीक मोड़ एक बारी सुभान अल्लाह बोल के तुसी नारा नारे तकबीर बोलो मेरा वीर नारे तकबीर नारे रिसालत नारे हैदरी नारे गौसिया जी हुण मेरे जुबान चो शाह साहब का हुक्म है जो निकल रहा है आप फरमा रहे हैं मेरे पीछे बैठे ने वो नेड़े आओ हाँ महफिल सरकार भी फरमा रहे आ जाओ करीब उठ के आना यार मुश्किल तो कोई नहीं ते गल बड़ी जरूरी की है शाह साहब ये महफिल है कि आप ज़ौक़ अगर बन रहे हैं तो उस अंदाज ले जाइए करीब आ जाओ मोहब्बत नाल जरा नेड़े आ दो मजमून सन एक मैं पेश कर लिया एक दूसरा और मजीद भी अगर हुक्म होएगा शाह साहब का मजीद की कोशिश कर दे जावा वफा जिसका पढ़े कलमा उसे अब्बास कहते हैं सुभान अल्लाह वफा जिसका पढ़े कलमा उसे अब्बास कहते हैं वफा जिसका पढ़े कलमा उसे अब्बास कहते हैं
जुमला बड़ा बड़ा जिसे सजदे करे सजदा उसे अब्बा कहते हैं, जिसे सजदे करे सजदा उसे अब्बास कहते हैं। जो है शबीर की कुव्वत अली को नाज है जिस पर, जो है शबीर की कुव्वत अली को नाज है जिस पर, जिसे ज़हरा कहे बेटा, जिसे ज़हरा कहे बेटा उसे अब्बास कहते हैं। जिसे ज़हरा कहे बेटा उसे अब्बास कहते हैं। जो है शबीर की कुव्वत अली को नाज है जिस पर, जिसे ज़हरा कहे बेटा उसे अब्बास, हाथ खड़ा करके आप सारे कहें, उसे अब्बास कहते हैं। जिसे ज़हरा कहे बेटा उसे अब्बास। और शेर बड़ा काबिल वो प्यासा प्यास ने जिसको, वो प्यासा प्यास ने जिसकी किया सैराब दरिया को, कैसा प्यासा, वो प्यासा प्यास ने जिसकी किया सैराब दरिया को, है जिसकी प्यास में दरिया उसे अब्बास कहते हैं। जिसकी प्यास में दरिया उसे अब्बास कहते हैं। जो था जेड़ा लकब खुद मौला गाजी अब्बास ने अपने लिए पसंद किया, उस नाम का इस्तेमाल किया जा रहा है। जो था शबीर का खादिम मगर सब साहिबाने दिल, जो था शबीर का खादिम मगर सब साहिबाने दिल है। उसे आका उसे मौला उसे अब्बास कहते हैं। उसे आका उसे मौला उसे अब्बास कहते हैं। उसे आका उसे मौला उसे अब्बास कहते हैं। जिसे ज़हरा कहे बेटा उसे अब्बास कहते हैं। नाराए तकबीर, नाराए तकबीर, बोलो मेरा वीर नाराए तकबीर, नाराए रिसालत, नाराए रिसालत, नाराए हैदरी। इनको विरद पकाया कर ते होर न रौला पाया कर। जदों भी मुनकर सामने आवे तू नारा हैदरी लाया कर। नाराए हैदरी, हैदरी, हैदरी। सुभान थोड़ा जा
पंजाबी च जिक्र मैं पेश करना सुभान अल्लाह मोड़ो एक बारी उची ਅੱਜ ਕਿਉਂਕਿ ਸ਼ਾਹ ਸਾਹਿਬ ਨੇ ਉਸਤਾਦ ਨੂੰ ਛੇੜਿਆ ਹੈ ਮੈਂ ਹਕੀਕਤ ਮਸਜਿਦ ਦੀ ਮੈਂਬਰ ਰਸੂਲ ਦੀ ਮਹਿਫਿਲ ਵੀ ਬੜੇ ਦਿਨਾਂ ਤੋਂ ਕਲਾਮ ਜਿਹੜਾ ਮੇਰੇ ਅੱਗੇ ਆਉਂਦਾ ਹੈ ਫਿਰ ਮੈਂ ਸਿਕਿਰ ਕਰਨਾ ਫਿਰ ਸੋਚਣਾ ਕਿ ਬੰਦੇ ਐਵੇਂ ਦੇ ਮਿਲਣ ਤੇ ਮੈਂ ਕੁਝ ਕਰਾਂ ਪੇਸ਼ ਕਰਾਂ ਤੇ ਅੱਜ ਚੁੱਕੇ ਖੁਦ ਉਹਨਾਂ ਇਜ਼ਹਾਰ ਕਰ ਲਿਆ ਮੇਰਾ ਦਿਲ ਕਰ ਰਿਹਾ ਕਿ ਮੈਂ ਪੇਸ਼ ਕਰ ਲਿਆ ਤੁਹਾਡਾ ਵੀ ਅਗਰ ਕਰਨਾ ਪਏ ਤਾਂ ਫਿਰ ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ ਉੱਚੀ ਹੋ ਜਾਵੇ सादे लफ्ज़ है कोई गल ना करिए जिन्होंने इन्होंने पाकों की समझ नहीं आती रब ने अली बाप बनाया और थोड़ा जो उच्ची बोलना चाहिए मैं दोबारा कहना रब ने अली बाप बनाया गाज़ीदार देखते से किंज शान वधाया गाज़ीदार सारे कहें देखते से किंज शान वधाया गाज़ीदार रब ने बनाया गाज़ीदार देखते से शान बनाया गाज़ीदार आया लाल अली ने मेरे एक गल कर रही है मेरे नाल आया लाल अली ने मेरे तेनू पूजिया शक ने ज़हरा पाक ने नाम रखाया गाज़ी ज़हरा पाक ने नाम रखाया गाज़ीदार देखते से किंज शान बनाया गाज़ीदार और अगली शान जिदा बाप इल्म दा डरे जिदे वीर जन्नती अफसर जिदे वीर जन्नती अफसर में है कोई हम सर ते हम पाया देखते से किंज शान वधाया गाज़ीदार और तेनों दसदा शान ज़हीरे तेनों दसदा शान ज़हीरे गाज़ी नाम वफा गाज़ी रस्म वफा शुक्र रब ने शान लिखाया गाज़ीदार देखते से किंज शान वधाया गाज़ीदार देखते से किंज शान वधाया बड़े लौक डाले एक शेर पढ़ देना वैसे मेरा दिल सी एंड करन लेकिन तुसी इजहार कर गए मकबूल ज़माना एक कलाम एक शेर जवान मोहब्बत नाल कह रहे हैं एक शेर पढ़ना वैसे हर महफिल च इन्हें सुनिया जाता है
माशाअल्लाह लजपाल लगियां लगियां निभाशा को जीते कमली नो गल नाल लाशा लजपाल लगियां लगियां निभाशा को जी लगियां लगियां निभाशा को जीते कमली नो गल नाल लाशा लजपाल सुमाही वल जाते आराइयां और लंगर भी मिल गया है ते लंगर उदू भी लेना आप उच्ची बोलो जरा सुबह सुमाही वल जाते आराइयां मैनू लई चले अपने नाल तेरे जोड़े साथ करन दी खातिर मेरे हाजर सिर दे वाले जे कोई पूछे तेरे कोलों मेरे उठानी चलवाले ता कहने बोलो जरा लजपाल लगियां लगियां निभाशा को जीते कमली नो गल लाशा सुनना और मेरा जिस अंदाज नाल जिस कैफियत जितना कहला कबूल मंजूर फरमाए अपना सब और बानियान की कोशिश और मेहनत कबूल फरमाए जो हुक्म जेडे लंगर ले ते निकलना चाहते हो भला सुभान अल्लाह भी आखी जगह एक बार मैं तो शाह साहब के कहने पे पढ़ना है वो भावे गले भी बैठे रहना मैं नहीं उन्होंने मैं दसदा पे आप ऐसी हाली पढ़ते पे पसी पढ़ते पे सुभान अल्लाह जेडे बैठे रहो तक सजा दो तुम भी कह सुभान अल्लाह जितना लाजमी है बोल देना
ਜਾਓ, ਸ਼ੋਰ ਨਾ ਕਰੋ, ਸਾਨੂੰ ਚਲਾਉਣ ਨੂੰ ਹੁਕਮ ਨਾ, ਜਿਹਨੇ ਜਾਣਾ ਉਹਦੀ ਮਰਜ਼ੀ ਹੈ, ਮਰਜ਼ੀ ਸਲੀਮ ਭਾਈ ਹੁਣ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਐਕਸਟਰਾ ਐਕਸਟਰਾ ਸ਼ਾਹ ਸਾਹਿਬ ਦੇ ਹੁਕਮ ਤੇ ਹੀ ਹੋ ਰਿਹਾ ਨਾ ਸਾਰਾ ਕੁਝ, ਤੁਸੀਂ ਵੀ ਲੰਗਰ ਵਿੱਚ ਪਾ ਦਿਓ, ਕਿਉਂਕਿ ਮੈਨੂੰ ਸਟੂਡੀਓ ਮਾਈਕ ਦਿੱਤਾ ਜੇ, ਇਸ ਲਈ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਹੋਰ ਜਾਨ ਪਾ ਦਿਓ। ਮਦਨੀ ਮਦੀਨੇ ਜਿਹਦੇ ਕੋਲ ਹੈ ਦੇਵੇ ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ। ਮਦਨੀ ਮਦੀਨੇ ਵਾਲਿਆ ਕੋਈ ਸੋਹਣਾ ਨਹੀਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਦਾ, ਮਦਨੀ ਮਦੀਨੇ ਵਾਲਿਆ ਕੋਈ ਸੋਹਣਾ ਨਹੀਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਦਾ, ਮਦਨੀ ਮਦੀਨੇ ਵਾਲਿਆ ਕੋਈ ਸੋਹਣਾ ਨਹੀਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਦਾ, ਸਾਰਾ ਜ਼ਮਾਨਾ ਹੈ ਗਦਾ ਮੇਰੇ ਸੋਹਣਿਆ ਤੇਰੀ ਆਲ ਦਾ, ਸਾਰਾ ਜ਼ਮਾਨਾ ਹੈ ਗਦਾ ਮੇਰੇ ਸੋਹਣਿਆ ਤੇਰੀ ਆਲ ਦਾ, ਸਾਰਾ ਜ਼ਮਾਨਾ ਮੇਰੇ ਸੋਹਣਿਆ ਤੇਰੀ ਆਲ ਦਾ, ਮਦਨੀ ਮਦੀਨੇ ਵਾਲਿਆ ਕੋਈ ਸੋਹਣਾ ਨਹੀਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਦਾ, ਸਾਰਾ ਜ਼ਮਾਨਾ ਹੈ ਗਦਾ ਮੇਰੇ ਸੋਹਣਿਆ ਤੇਰੀ ਆਲ ਦਾ, ਸਾਰਾ ਜ਼ਮਾਨਾ ਹੈ ਗਦਾ ਮੇਰੇ ਸੋਹਣਿਆ ਤੇਰੀ ਆਲ ਦਾ। ਔਰ ਦਾਵੇ ਨਬੂਵਤ ਦੇ ਹੋਏ, ਦਾਵੇ ਨਬੂਵਤ ਦੇ ਹੋਏ, ਦਾਵੇ ਖੁਦਾਈ ਦੇ ਹੋਏ, ਸ਼ਾਹ ਸਾਹਿਬ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਸ਼ੇਰ ਹੈ, ਦਾਵੇ ਨਬੂਵਤ ਦੇ ਹੋਏ, ਇੱਥੇ ਦਾਵੇ ਖੁਦਾਈ ਦੇ ਹੋਏ, ਪਰ ਕਿਸੇ ਨੇ ਕਿਹਾ ਮੈਂ ਹੁਸੈਨ ਹਾਂ, ਇਹ ਕਿਸੇ ਨੇ ਕਿਹਾ ਮੈਂ ਹੁਸੈਨ ਹਾਂ, ਰੁਤਬਾ ਅਲੀ ਦੇ ਲਾਲ, ਕਿਸੇ ਨੇ ਕਿਹਾ ਮੈਂ ਹੁਸੈਨ ਹਾਂ, ਕੋਈ ਵੀ ਮੁਸ਼ਕਿਲ ਆ ਬਣੇ ਤੇ ਸ਼ੇਰੇ ਖੁਦਾ ਨੂੰ ਯਾਦ ਕਰ, ਕਿਉਂਕਿ ਮੌਲਾ ਅਲੀ ਮੁਸ਼ਕਿਲ ਜਿਹਦਾ ਅਕੀਦਾ ਰਲੇ ਬੋਲੇ, ਮੌਲਾ ਅਲੀ ਮੁਸ਼ਕਿਲ ਕੁਸ਼ਾ, ਸਭ ਮੁਸ਼ਕਿਲਾਂ ਨੂੰ ਸਭ ਮੁਸ਼ਕਿਲਾਂ ਨੂੰ ਟਾਲ। ਹੁਣ ਜਿਹੜਾ ਸ਼ੇਰ ਪੜ੍ਹੋ ਮੇਰੇ ਨਾਲ ਐਵੇਂ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਤੁਹਾਡੇ ਚ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਐਵੇਂ ਹੁੰਦੀ ਉਹ ਬੋਲੇ, ਦੱਸੇਗਾ ਸ਼ੇਰ ਸੁਣ ਕੇ, ਰੋਕੇ ਕੋਈ ਰੁਕਦਾ ਨਹੀਂ, ਖਾਵੇ ਕੋਈ ਮੁੱਕਦਾ ਨਹੀਂ, ਅਖਤਰ ਸਦਾ ਚਲਦਾ ਪਿਆ ਲੰਗਰ ਨਬੀ لنگر نبی